बहुत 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 धन्यवाद, बहुत बहुत माता बहनों का बहुत बहुत धन्यवाद। हगळा मिलने वाळा ने म्हारा घणा मान सूं राम राम, नमस्कार। नमस्कार सर। आप देख रहे हो जैतारण रो हेंगूं मोटो जैतारण न्यूज यूट्यूब चैनल। म्हारो एक छोटो नाम IB Khan है। आपरी मेहरबानी है कि आप म्हाने ओळखो। आज कई है कि जैतारण ऊं घणा आगा होयोड़ा, 60-70 किलोमीटर आगा होयोड़ा। काले तो उन फीळा हा न, आज ठेठ इन फीळा, यानी कि म्हारा दो पांवडा पछे अठे अजमेर जिला री सीमा चालू रह जा। जैतारण पंचायत समिति रो, जैतारण विधानसभा रो लास्ट गांव है। सेवरिया ग्राम पंचायत मांय मैं इण टाइम रे ऊभो हो। 2-3 दिन पहली मगरा रे मांय हा न, उण पहली मारवाड़ जंक्शन नी हा न, आज कई पाछा अठीने आई ढळिया। तो बतावणी चौक में ने सेवरिया ग्राम पंचायत रे मांय एक कोई कुम्हारियो नाडो है, जठे मनरेगा रो इण टाइम काम चल रियो। आप देख रहे हो कि भाया बहना अठे भी ढंग रो काम करे, मार कया ठोक रिया, सुबह रो हीरो टाइम है, बादळा रियोड़ा है। ने अणु तो ही बढ़िया ढंग रो काम है। अबार आयो ने भाया बहना ढंगू काम करती तो मोकळी भाया बहना बैठी है, हूँ 12 अठे है। अने काम ही थोड़ो कई है कि अठे अणु तो ही कड़ी जमी है नी, अणु तो ही कड़ी है। तो म्हारे तो एक मेड़ साहब है, मेड़ साहब हूँ थोड़ो निवेदन करूँ, थोड़ा नेड़ा आओ तो। हाँ, हाँ, एक मिनट। कई नाम है आपरो? लाला राम। लाला राम जी, कितनी पढ़ियोड़ा हो? 10वीं। 10वीं पढ़ियोड़ा। कई काम दिया करो थाने? चौकड़िया। कितो नाप दिया करो? नाप 10 बाई 27। नाप तो बराबर आवे। यानी यूं घणा लेबर ने तंग तो नी करो? नहीं, कोनी। क्योंकि मैं अबार आया जणे कई है कि पूरा खूंटी खींचोड़ा था अबार देख्या जणे, अण तो यूं काम धाम घणो तंग नी करना ने। नहीं, टाइम पर काम कर ले। हाँ, कर लो। अने पछे अपणो तो भुगतान आवे बराबर कि नी आवे? हुणियो नी के मेटा रो तो पई टाइम मत नी आवे। मेटा नी, लेबर रो तो आवे। नी, वेणी चिंता मत, मैं थाणी की बात करी। म्हारो तो नी आयो सा। हाँ, कोई बात नी, थाणो जी एक बाई जी भेर ऊभा, नाम जाणनी जो, कई नाम बाई जी थाणो? चुक्का शर्मा। बाई जी कितना पढ़ियोड़ा हो? 14वीं सेकंड ईयर। अच्छा, 14 किताब पढ़ियोड़ा जिने मारवाड़ी मान क्या करे? 14 किताब, आगे क्यों नी पढ़िया बाई जी? पेपर है अब सेकंड ईयर। अच्छा, देखो, मारवाड़ है, छोटो गांव है, कई है के प्राइवेट पढ़े, रेगुलर कोनी, प्राइवेट कह सके जिने, प्राइवेट पढ़े। देसी भाषा रे मांय प्राइवेट किया करां म्हां, अने अबार कई अठे हेंगां रा मोटा मेट बण्योड़ा है। पढ़िया लिखिया जणे कई एक आ रिया करे, जो पढ़ रह्यो गत कई रिया करे, बढ़िया पढ़े नी, जणे मेट बण्या करे। बाई जी नौकरी भी लागी, बाई जी एहलकार भी बणी, तो हेंगा पहली तो टाबरां ने पढ़ावणा चाहिए। देखो, पढ़िया लिखिया रो ओ फर्क पड़िया। बाई जी कितना लेबर लागोड़ा वठे? 115। 115। पछे कई काम दिया करो थाने? चौकड़ी। चौकड़ी दिया करो। बाई जी, मैं पूछणी चाहूँ, कई वाल कई है के हीरो टेम है ने ताव तप आ जा, कई वाल उल्टिया ही रहे। वेण मां दवाई री व्यवस्था है अठे? है। है दवाई री? देखो, बढ़िया बात है। ने पाणी पावणे री कई व्यवस्था अठे? बोतल लावे सब। अच्छा, हैंग आप आपरो घरूं लाया करे, आ बढ़िया बात है। तो बाई जी कने पाछा आओ अबार, ने कई है के अबार वा बीमारी रो ही टाइम है, जको एक दूजो आगो राखणो ने बास आला दे मुंडो बांध्यो राखणो। देखो ढंग, मारवाड़ मांय है नी, गांव मांय क्या के इने बीमारी रो कई कहे नी के होजी कोनी होजी, बाले हैंग होजी है, देखो हैंग मुंडा बांध्योड़ा। मने होजी कोनी, मैं मुंडो नी बांधी, बाकी बासा मुंडो बांधे, जबकि हैंग ने मुंडो बांध्यो राखणो चाहिए। बहुत मोटी बात है। मैं आयो अबार फैमिली मांय नी, ईमानदारी हूँ कह रियो कि कोई मने देखने नी बांधे, मने देखने बांधता जणे म्हारे बांध्यो रहतो नी जणे ए बांधता। मैं खुद ही कही है कि अभ्यागत रेगो। बाबूजी माफी चाहूँ, थाने जड़ा रो मैं थाने तळेम करूँ, थाने इतनी जागरूकता है। कई नाम बासा थाणो? शंकर राम। शंकर राम जी, क्यों गाँव है बासा? ढाणी पचपीपला। ढाणी पचपीपला री आ ढाणी बाजे करे। कई उम्र है की बासा? 70-72 साल के। 70। टाबर टूबर कितना अपने? दो बच्चा, दो भाई। कई करे टाबर? टाबर खेती रो धंधो करे। खेती रो धंधो करे, पछे आपां अठे क्यों तवड़ा? अपने घरे तो आराम करनो चाहिए। आराम में तो करां ही, और कई करां। बढ़िया बात। देखो, बूढ़ा माई थे जो कई है के हच्ची बात है कि घरे बैठे रही जे कोनी ने बैठे बैठे करे ही कई। कई बासा? आई बात है। आई बात है। आई बात है साहब। काम रह जा बासा थाणू? अब हे जो करां साहब, और कई करां बा। पया कितना मिले हो बासा थाने बजट? अरे पया माने सा 200 रुपया मिले सा। बहुत मोटी बात है कि 180 रुपया तक अठे इने, अबार मैं हुणियो कि 180 रुपया तक अठे हाजरी मिले, अगर मोटी बात है। बाकी कई जगह मैं गाँव जाऊँ जणा भाया बहना कह सा माने पया कम मिले, पया कम मिले, लेकिन अठे इने सेवरिया ग्राम पंचायत रे माने 180 रुपया, 200 रुपया तक रा भीड़ बोले, तो बहुत बढ़िया बात है। भाया काम भी ढंग रो करनो। देखो, ये एक बासा ऊभा, बासा ने बुलावण चाहूँ। बासा ही मैं अबार आयो जणे आप देख रहे हो, मैं मार कया ठोक रिया, अणु तई हार्डबोर्ड काम करे। बासा ने बुलावण चाहूँ, थोड़ा नेड़ा हो, कई थाणू थोड़ा हथाई करना मारो मन रह रियो, बासा नेड़ा हो। देखो, मैं आ थाणे गांव आयो, थां आगा आगा ने हो, कई नाम है थाणो? अमरा राम। देवासी हो। देवासी हो। खुशी राजी हो? हाँ, खुशी राजी सा। देखो, जाणू मैं गत? हाँ। ओळख लिया? हाँ, ओळख लिया। बात सा पछे काम काज रह जाए आपणो? हाँ, काम काज वे जेड़ो करां सा, चौकड़ियां में ना आवे ना बे बुलावजो, काम कर लां, खोद लां और ना बे नाखे, ना माया बाया नाखे। मेट साहब घणा तंग तो नहीं करे? हाँ, नहीं करे। कांई है के अठा रा मेट साहब पढ़े लिखे जको तंग करते? नहीं, नहीं, तंग नहीं करे सा। तंग नहीं करे? हाँ, हाँ, सब सही। केले मांय बाने केवण रो मौको दां ही कोनी, मान लो बाने जण वा काम सब सही करां जण वा कोई केवे कोनी। जो काम नहीं करां जण कई। हाँ। के तो बीने भी आपां एतराज नहीं मानां। देखो, अठे कांई है के मैं बात बताणी चाहूँ कि इण सेवरिया ग्राम रे मांय मैं कई पंचायत रे मांय जाऊँ नी, जणे लोग है, मिनख है नी, अठे तो कांई ईमानदारी हूँ काम करता, बाकी बंगलिया रे ओटा बैठा रहे, केटा रे लारे बैठा रहे, बीड़िया रा सूटा खींचे। अठे कम से कम आ बात है कोनी। आ मैं देखी बासा था देख रहे इंटरव्यू में मार काया ठोकता दोनों। आ कोई वीडियो चालू रियो जणे नी, उण पहली मैं आयो जो नी, अठे आज काम है। अबे तो कांई है के दोपहर छुट्टी रियोड़ी है, दोपहर छुट्टी रखी बात। दोपहर छुट्टी, 1 बजे दोपहर छुट्टी हो जावे। टिफिन हाथे लाओ, भातो बांध? हाँ, हाथे लावां, करे कई बार घरे जीम लां, फेर अठे नी जीमां तो अठे लियो, अठे लां जीम लां, 1 बजे जीम लां। अच्छा। आता तो काम कर लां। पछे टाबर टुबर कित्ता थाने? टाबर टुबर एक बाई है। अच्छा, बाई है, परणाई दी? हाँ, परणाई दी। धा कांई करे? धाय कोनी भाई, भगवान बाप जी, बाई 2 साल री, उणी माँ मर गई। देखो, भगवान रा अब कांई सीर संस्कार आपणे इत्ते लिख्योड़ा। दूजी तो नी लाया? हाँ, नी लाया। बढ़िया बात, की कोनी। देखो, एड़ा बात सही है जो कोई है के टाबरां ने घणा दोरा मोटा करना पड़े। मार है नी जण तो कोई हरेक ही मार ममता हूँ टाबर मोटा रह जाए कर, पण बासा जको हिम्मत राख ने टाबरां ने मोटा कर दो। जो कुदरत ने एक दी, दो लावां तो कुदरत नहीं राखणी, नहीं राखे, तो आपां ने बीं में संतुष्टि। बहुत, बहुत मोटी बात है बा। हाँ, जैसे भगवान रखिया वैसे रहना है। हाँ, बढ़िया बात है। मैं की बायां बैठी जको, एक धासा बैठा बुढ़िया रा। धा कांई नाम है ओ थाणो? मारो नाम नशिया। क्यों गाँव थाणो? गाँव सेवरिया। सेवरिया, थाणो खुद जा अठे चौकड़िया? खुद चौकड़िया खोद देखो, मैं कहीं मरद का नहीं गई। अरे वाह, वाह, कांई बात करी धासा तो कांई आज कांई एक बात है, बहुत बढ़िया करी। खुद जा वाह कांई मैं। हाँ, हाँ, जे खुद, खुद, खुद कहीं थोड़ी आवां। ने का गारो ने का चौकड़िया खोदनी पड़े, अगला ही करनो पड़े। दाजी थाणी उम्र कितनी रह गई हो? अब माने कांई ठा कितनी उम्र है की। अरे मैं थाणो नाम नी काटूं, अब 87 साल रा तो छो, अपणे उम्र तो बताओ, मैं थाणो नाम थोड़ी काटूं। माँ बाप जाणे, माने कांई ठा कितनी उम्र है। अच्छा, भणिया पढ़िया कोनी, जको आई एक ही भणवा ते एक समझ गाँव में जवानी जणे बूढ़ा माइत रहे जणे कांई के, अब ठा कोनी, पढ़ियोड़ा कोनी, टाबर टुबर कित्ता अपणे? 12, छह टाबर है। छह टाबर है। बढ़िया बात है। और लेकिन लाला लोगों ने वो ध्यान राखणो चाहिए कि जनसंख्या नियंत्रण रो भी थाने ध्यान राखणो चाहिए। बूढ़ा माइत है, दाजी पीर कठे हो अपणो? मारे पीर है सेवरिया। हाँ रो? हाँ रो, ठेठ मेड़ता कने। जणे था तो वाकई रे मायने बाईजी होता रे, भुआ जी कह सका है, हेंगां रा भुआ जी होता, थाणो पीर अठे जण भुआ जी जो। हाँ, तो पीर है अठे मारो। पीर है, बढ़िया बात है। तो मैं बतावणी चाहूँ कि इण टाइम सेवरिया रे मायने ऊभो हूँ। अने एक बाईजी भेर कांई है के होना चांदी फेरण आयोड़ा। कांई नाम बाईजी? अठे कांई है के वाकई रे मायने मारवाड़ है जको कांई है के बाईजी बोल नी चावे, पण कांई बूढ़ा माईतां रो अठे काण कायदो राखे, बहुत मोटी बात है। बायां बैनां हेंग देखो गूंठा काढने बैठ्या करे, तो आ कांई मारवाड़ी एक संस्कृति है। बाकी कांई हेरां रे मायने ए आपने देखने नी मिले, तो कांई उठे होरां रा मूंडा के गूंठा उघाड़ा राखे ने भले बींद आवो ने कांई कह जको आवो। लार साहब आवो तो वे गूंठा ने क्यों के वे पढ़ियोड़ी है। अने अठे देसी है जको गूंठो काढ्या करे। एक बाईजी भेर बैठा, नाम पूछी जो, कांई नाम बाईजी थाणो? ममता। ममता, कांई काम करो था अठे? चौकड़ी ने का। चौके खुदी जा थाणो? मने नी लगे खोद सको था। डाले जो नेकदा। अच्छा, कोई बात नी, देखो, खोदे बढ़िया काम है ने, बायां बैनां बैठी है, अब कांई है के मारवाड़ है जको कांई है के थोड़ा मन कैमरा मूंडा के दोरा बोले ने, दोरा इण वाते बोले के बूढ़िया माइत अठे बैठे, वही ज बात है। धासा नाम जाणनी चाहूँ, थाणो कांई नाम है वो? प्रेम नाम, प्रेम। प्रेम, थोड़ो जोर बोलो, मैं कम हुणूं वे। देखो, वही बात है के मैं थाने आज कह रियो हूँ के बूढ़ा माइत जो थोड़ा आगा रह जाओ नी, तो बढ़िया हाजरी बराबर मिले बाईजी? बराबर मिले हाजरी। बराबर मिले। तो बतावणी चाहूँ कि मैं जैतारण पंचायत समिति रो एक अंतिम ग्राम पंचायत जिने कह सकूँ सेवरिया, घणो दोरो तो माने ओ लादो। किते को तो माने फिरनो पड़ियो जण कांई अठे कांई मोटरसाइकिल तो आवी जी कोनी, पैदल आवणो पड़े। लगभग ग्राम पंचायत मुख्यालय हूँ अठे पुगण वाते 2 किलोमीटर पैदल आवणो पड़े। तो मां सुबह का बी रिया जणे अबे दोपहर ठेठ अठे पुगा। कई जणा माने कहा था दोपहर की जाओ। दे पर अरे घणो दोरो जावणो, घरे बारे निकलो भी दोरो, हीरो टेम है, हरेक को बारे निकलीजे कोनी, पण निकलो तो हाँ, आए ने हुक दुख तो पूछा है, तो इतो ओट बोट नी करणो, आ माने नी पूछणो थां दे पर क्यों पूगो? भाई दे पर रे जणी दे पर पूगा, सुबह सुबह हीरे मायने तो बे आई नी कई करां। अने काम रेतो रे उण टाइम रा पाछे, ऐ ही कई आग पाछे रे कोनी जाणे, इण वाते दे पर मां आया करां। तो मैं बतावणी चाहूँ के सेवरिया गाम मायने आयोड़ो हूँ। अने बहुत देखो एक ढंगरी अठे अने बैठण वाते जाजम ढाल्योड़ी है। बढ़िया जाजम जो आई कई एक हरेक जगह देखणा नी मिले। तो इने सेवरिया ग्राम पंचायत द्वारा आ व्यवस्था करियोड़ी है के जको माता बहन है नी, आराम बैठ ने रोटी जीम सके। अने बूढ़ा माईत है नी, वे अलग बैठे, बाया बहना हैंग टिफिन हेती लाने हिलमिल खाया करे। ओ कई प्रेम है, संपत्ति एक दूजे रे प्रेम भाव है जणे ए हेती मिल्या करे। ए चीजां कई है के गांव रे मायने देखणे मिल्या करे, हेर रे मायने कटे नी मिले। तो बूढ़ा माईत ने हैंग मारी माता बहना बैठी, मारू की गलती रेगी रे, एड़ो की थाने की बोल दे रूं तो बाबूजी मने अठी माफ करजो अने मारे माथे री आमनो मत करजो। मैं कोई गलत नी बोल्यो, फिर भी थाने लागे तो मने टाबर हमजने मने माफ करजो। तो फेर बतावणी चाहूँ कि मैं इण टाइम अठे सेवरिया ग्राम पंचायत रे मायने ऊभो, एक भाई साहब भेर ऊभा जको शायद दिव्यांग है। तो पहली तो मैं इने हौसला ने सलाम करूँ कि ए इने काम माते आया। भाई साहब, काई नाम है आपरो? भंवरू जी नाम है। भंवरू जी, मुंडा रे बांध्यो राखो। हाँ सर। देखो, मने देखने नी बांध्यो। नहीं, नहीं, मत। हाँ, बांध्यो राखणो चाहिए, हैंगन ने बांधणो चाहिए। सही सा बात। आपां कई काम करां बात सेठ? क्या वो करो खोदा माला। कोई बात नी, देखो, सरकार है जिनी योजना है जिनो थाने लाभ लेवणो चाहिए। काम तो अबे करण वाला करे ने, थाने माथे एने कई है कि जीव राजी है जने, बाकी कई है कि लोगों रो प्रेम है जने थाने कनु काम नी करे, बाकी थाने कनु ए काम करे, करे। तो अबे हैंगरी इजाजत रे, तो बाईजी माजी हैंगने बोलिया चालिया मारा माफ करजो, रे इजाजत, मैं जाऊं परो अबे के। कोई गलत तो नी बोलियो बाबूजी? ठीक है, तो मारो नाम IB Khan है। वीडियो थाने बढ़िया लागो रे तो इने देखजो, माणी मेहनत में कोई कमी कोनी, कटे जैतारण कटे सेवरिया ने कुड़की ने कोडिया ने ठेठ अजमेर जिले सीमा काला परसों ठेठ मारवाड़ जंक्शन आन रायपुर आन आज कई है के ठेठ पाली जिलो ये टुकाई है कि अजमेर जावणो होरो है, पण पाली जावणो दोरो है। भेर बतावणी चाहूँ, सेवरिया री बात है कि सेवरिया रे लोग है नी, जको सरकारी काम रे वाते ही जैतारण आया करे, बाकी कई एक 200 रुपया रो कोई चीणा भूंगड़ा लावणे रे जण पहाड़े पिसंगण है, उठे जाया करे। बाकी मने नी लगा था जैतारण कोई देख रे, बहुत कम है बाया बैठी जिन मायने कोई जैतारण देख्यो, बाकी एने कई अजमेर जिला रो पिसंगण है नी, वो एनो नेड़ो पड़े। बाकी सरकारी काम बात ज है, जैतारण आवे तो हैंगन करूँ राम राम, बोलिया चालिया माफ करजो। मारो नाम IB Khan है, आप देख रहे हो जैतारण हेंगू मोटो चैनल। वीडियो थाने बढ़िया लागो रे, ढंगरो लागो रे, कोशिश में आज करा रोजीना बढ़िया और बढ़िया वीडियो लावा, तो इने लाइक करजो अने पसंद करजो। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।